नमस्कार, हम संतोष कुमार हुआ सबके डिजिटल भोजपुरी में स्वागत करता नहीं। आज की जो खबर बा भोजपुरी के हिट मशीन यानी कि खेसारी लाल यादव जी की तरफ से बा। कल भी के बारे में हम खबर बनैले रही। जो खबर है उनका आए वाला गाना के जो के नाम रहे रंग बरसे, बाद में वो गाना के नाम चेंज हो गए जेकर नाम रखल चुनर चोली। आप सबके पता बा कि गाना 9 फरवरी सुबह 7 बजे सारे गामा के यूट्यूब चैनल हम भोजपुरी पे अपलोड होके वाला बा। लेकिन आज हम ये जो खबर बनाओ तनी उ कल एगो धमाका होए वाला बा, काहे कि ई गाना के कल टीज़र आए वाला बा सुबह 11 बजे। तो हम चाहते नहीं रहुआ सब एक सुबह 11 बजे इतना प्यार दी कि ई टीज़र ट्रेंडिंग में आ जाओ। वही से ये न्यूज़ हम बना रहे वाली। और वो लोग खेसारी लाल की फैन बारी तो न्यूज़ के आगे से आगे शेयर करी, लाइक करी, कमेंट करी। आई खबर वो लोग के कैसा लागल हमने कमेंट बॉक्स में जरूर बताएं। और खबर बढ़िया लागल होगी तो लाइक जगह दे हम आज चैनल के सब्सक्राइब करें हम, ताकि ऐसा खबर हम रउआ सबके बीच में लेके आ सकी। आ खेसारी लाल जी के जो गाना बा ओकर कल हम जो टीज़र आई ओकर रिव्यू भी जरूर करम। तो लोग के सपोर्ट चाहिए, चैनल के सब्सक्राइब कर ले हम। तो धन्यवाद भैया लोग, मिलता नहीं रउआ सबसे हम अगला खबर में।